राम राम बेणो, आज मैं थाने दशा माता की कथा सुणास्यूं। दशा माता की कथा होळी बाद में सुणीजण लागजे, व्रत राखण लागजे, एक टेम खाणो खाईजे, वो व्रत रे 10 दिन कहाणी सुणीजे, कीं बेनू ना सुणीजे, तो एक दिन में, 2 दिन में ही लगातार कहाणी सुण ले। अर इंको कोई उजमन कोनी हुवे, कहाणी सुणिया पींपळ में पूजा करिए हुवे, इतो ही हुवे। यूं के आपणी संकट कट जाए, कोई विपता हुवे बा दूर हो जावे, कोई अड़चन हुवे वो दूर हो जाए, मन इच्छा आपणी पूरी हो जावे। आ कथा आपां ने सुणनी चाहिए। तो एक गाम में एक ब्राह्मण रहतो, सीधो सादो गाम, सरल स्वभाव को गाम, बहुत ही धार्मिक गाम, पर बी सतयुग में धार्मिक में के होतो के अन्न कोनी होतो इतो, थोड़ो बहुत होतो, थोड़ो बहुत बंजड़ होतो, जमीना घणी होती, पण मेह बरसता कोनी, काळ पड़ता, थोड़ो थोड़ो होतो। जना करता के काम है, ब्राह्मण होता जन कहता भाई ब्राह्मणां खेतां में काम कोनी हुवे। म्हारे गाम में एक ही ब्राह्मण है, मंदिर है छोटो सो, इंगी पूजा करे करो, म्हे थाने कोई बार है त्योहार है कीं देस्यां, थे आपणे या करी करो, गामूं आटो ले करो, कोई रसोई ले करो, कोई ग्यारस है बारस की रसोई पुन्नी मावस की घालस्यां तो थारो टेम पास हो जी। गरीब बामण है, भोळो बामण है, बापड़ा को टेम पास हो जी। तो बामण आपगे जावे, लिया कई दिन हो गया, ब्राह्मणी घरां में कोई काम करी आवे, किंगे खाणो बणाई आवे, किंगे की आपके काम करिया, आज किंगे ब्याह शादी को काम करा दिया रे, खाणो पीणो टेम पास हो जाए, जन बण जाणियो। अब आपणा टाबर होण लाग गया, टाबर है छोटा छोटा है, मोटा होसी, आपणे कने एक ही मकान है, थोड़ो ही धन है, भारी कोन पड़े, कियां करस्यां के। तो थे करी करो के भी एक दिन थे बारे जाई करो, 7 दिनां मां मानी 2 दिन बारे जाई करो, बारूं ल्याई करो के। जको के अठूं तो आपां ने मिली जेसी बे तो 2 दिनां को कठूं ही घाल देसी, तो आपणे कीं भेळो होण लाग जाए तो मकान ही बणावां, कोई टाबरां ने पढ़ास्यां, सो कीं करस्यां, के ले कोई बात नी। दिन गई आपगे बामणी तो बापड़ी ठंडो बासी हो जको आपगे छा राबड़ी दही घाल गे रोटी घाल दे दींदी के दिन के ठंड ठंडे जाओ के। उठ गयो ले गे आगे जागे आपगे गाम के बाहरला पासा आगे जागे दशा माता और दाड़ी जी दोनों, दाड़ी जी जन दोनों जणा आपका लोग लुगाई सुणे के बे आपका चौपड़ पासा खेले पींपळ के नीचे, आछो बड़ पींपळ छियां पाणी पड़िया मटका भरेड़ा गाम का आछा बापड़ा कोई पुण्य करता, आपका ब्राह्मण जी तो जागे बठे खाणो पीणो कर सो गया। आछी तरिया घुरड़का बजावे और बो कहे, देख तू कहे दशा, तू देख तू सरी कहे, वो ब्राह्मण है, इन घाल्यो तो काम खातर है, अर वो आराम सुत्यो है, कहे घुड़का बजावे, नींद लेवे, इन घाल्यो तो अगले गाम में तावड़ियो चढ़िया, कदो मांगे ल्यासी, कदो भेळो करसी, के होसी के आलसी है के। के कोई नी बापड़ा ने आपां हार जीत करस्यां नी जन इन साक्षी बणा ल्यां। कोई आपां करां के कहाणी सुणां तो साक्षी बणावां, कोई सुणण आळो हुंकारो ना हुवे तो जळ को लोटो साक्षी हुवे। कोई काम करे अग्नि आपां होम देवां, परिक्रमा देवां तो अग्नि आपणी साक्षी हुवे। तो जद कह भी आपणो साक्षी बणा ल्यांगा, वो आपां ने बतासी कुण हार्यो कुण जीत्यो, आपां खेलां, इन बापड़ा ने दान दक्षिणा दे द्यां, ब्राह्मण को खोलियो आपां ने पुन हो जी। कहा इयां ठीक है, के रे भाई तू सुत्यो रेसी के जाग ज्या, कह कद सोयो? उठ गयो के भाई म्हे खेलां, म्हारे में कुण जीते कुण हारे, तू देख बोकर म्हाने बता दे के। तो ठीक है महाराज, कोई बात नहीं। अच्छा आपका भेष बणाएड़ो, इसी महात्मा सा बणेड़ा और सुणा आपका भेष बणा के बैठा खेले। बा सुणी राजा की राणी सी बणेड़ी ताशा खेले। खेल के भेष को ध्यान कोन लाग्यो और खेले जन आपके जीत्या के आ के दाड़ी जी जीत गया। जीत्या जन बिन कियो, ब्राह्मण बता तो कुण जीत्यो, दशा जीती के मैं? के ना भाई, दशा माता तो कोन जीत्या, थे दाड़ी जी थे ही जीत्या हो के। इम तो मैं देखणी लाग रही हूँ के हार जीत है। के ले भाई, दशा ने तो सारा ही माने, दशा माता, दशा माता, दशा माता हो रही है, मन्ने कोई कोन माने के। ले के मेरे गळ में हार है, वो तने द्यूं के। जको बण जागे, अर आपके गळ गे में हार बोळो सारो काढ दे दींदो के ले तू इयां करे, ओ ले जा के। के ले देख तू के मन्ने तो कोई कोन बतावे जीतण को, सारी दुनिया इन्हीं ने माने के, मेरी तो कोई कदर ही कोन करे। आज तैं कही हो तो तन ले जा। अब दशा माता ने तो रीस आगी, गुस्सा आगी, दशा माता तो बिंगे लागण लागी। के दशा ज्यादा ना लागी, भोळो बामण है, गरीब है बापड़ो, थोड़ो सो ध्यान राखी के। के कोई बात नी, के थारो देड़ो तो मैं कोन छोड़ूं, वो तो मैं पूठो लियास्यूं। तो चालता चालता ब्राह्मण जी तो राजी होया, घाल झोळा गे मां र आपके ले गया दबा दबा, गळ में घाल दियो, कईं तो तू गेर देसी। गळ में ले गया, घाल गेर आपके ऊपर आकर सा फोड़ लियो, कईं तो देखसी तो मने हंससी के हार घाल रखे हैं तो के देख तू के। ले जागे र आछो मोटो हार जागे र आपके खूंटी टंगा दियो। खूंटी टंगा र आपके वो तो सो गयो। अर ब्राह्मणी तो काम कर आई, थकेड़ा मोड़ो हो गयो। अर के थे खाणो पीणो कर लियो के? और लाइट होती कोनी, अंधेरो होतो सो गया। ब्राह्मणी बापड़ी दिन गई करती के काम, दिन गई नाई अर अंधेरे पीपल पूजन उठ जाती, दशा माता को व्रत करती। के ले भाई, आ बापड़ी घराली तो इंगी माने मने, ब्राह्मणी तो मने दशा माता ने मने इतो याद करे, इती मेरी पाठ पूजा करे, तो के ओ तो भोलो है, पण इन जरूर दिखास्यूं तो जरूर, इन थारो देड़ो तो मैं कोन छोड़ूं, लेस्यूं। तो इता नी एक पड़ोसन आई के भाई म्हारे नी के आग बुझ गई, दिन गई ल्याईजे कोनी, माचिस घरे कोनी, थे पहला ध्यान राखता, माचिस राखता कोनी आग घर में, हारा में, चूल्हा में, थे पड़ी ओटे राखता, जगती राखता। के भाई थोड़ी सी आग दे दो जना। ब्राह्मण जी तो सूत्या पड़्या, हुरड़का बाजे, नींद आ री, दिन गई। अर ब्राह्मणी दिन गई सिंचन उठ गई, पीपल पाठ पूजा करन उठ गई, घरे और कोई हो कोनी, टाबरा छोटा सूत्या। जद के कोई कोनी अठे, ले भाई के मन्ने तो आपने के चोखो सुण्यो, मैं तो आज आई के आग ही तो के जरूरी है, और की घरे लियास्यूं के। वो हार ले चाल, कितो सोनो हार, आ नींद आ री है के। वो हार उतार प्लेट साड़ी में लेके ले जाके के माँ, हाँ, पेड़ी सी कियां आई? के माँ, मैं तो एक काम तो करियो, पण गलत करियो। के क्यां में बेटा? के ओ देख, मैं तो हार ल्याई हूँ, तो बा घरे कोनी। के है, के के ठा बापड़ो कणी दियो है, दान में दियो है, दक्षिणा में दियो है, तू तो गूंगी है, लिए के। के नहीं माँ, कोई नी के, एक सा दान करे है, के दान लेवे तो दान देणो भी चाहिए, जो कोई तो देवे कोनी, ब्राह्मण लेवे ही लेवे, जो आपणे यां करो, कोई बात नी के राख लियो, के आपणे होई कोनी के। फेर जाके और के घरों लिए, बा तो आई जने बा बोली कोनी। के ले एक ही दिन गया, एक दिन में तो के पूछूं, अगलो दिन आसी जद पूछूं के दियो और के लियो नी, वे जासी कोनी के। दूसरो दिन होयो और दिन गई आपके ब्राह्मणी तो होगे रोट र छाह र दही र मिर्च रगड़ घाल दी, के लियो रस्ते में जीम लियो, पानी की बोतल भर दी। अर के थे जीम लियो, उठ जो ठंड ठंडा जाओ की लियो। जद के काल गया की ल्याया होणा, चलो कोई नी, थे फेरी बात करस्यां, मैं जाऊं काम पर, थे यां करो के। तो भाई ठंडो बासी जीम लियो, जीम के चाल पड़ी, ब्राह्मण जी तो चाल पड़े, ले भाई, जाणू मन्ने किसो काम करनो है, मन्ने के घर घर फिरनो है, मन्ने के मांगणो है, राम राम करनी है, भिक्षा मांगणी है। आपां तो जाणो है पीपल के नीचे अच्छो आसन लगा र सो गया, सोहनी चादर बिछा र खा पी के डकार ले र आपके सो गया। बे तो आया, टेम हो गयो, चौपड़ पासा खेले। आगी दशा माता और आपकी सोहनी ऊँट की सवारी उतरे, दाड़ी जी दोनों जना उतर बिछा चादर सोहना चौपड़ पासा खेले। खेले जन के भाई तू सूत्यो रेसी के, म्हारो साक्षी कोन बणे? के हाँ महाराज बणूं, तैयार बैठ्यो हूँ मैं तो, क्यों कोन बणूं? के काल को हार देड़ो है जन आज बाजे बाजे। दशा माता मन ही मन में मुस्कुरावे। के वो तो हार के मैं चुरा दियो, क्यों दशा माता तो भाई चोर गे लेगी बिंगे ही लागणो, दशा माता को दिरा गुस्सा भी हार पर यार बी पर ही लागणो। तो बा पंडताणी व्रत करे जना बा व्रत ही करे, बा बड़ी पूजा ही करे जन बी पर लागे कोनी। अब बीने चुरा दियो। आगे गयो दूसरे दिन देख्यो जन के ले काल मने हार दियो, वो तो कोई ले गयो, लाध्यो कोनी। पर आज कोई और की देसी, मैं तो इंगो ही बतास्यूं। अब जीत्या तो दशा माता खेलता खेलता बता दियो के दाड़ी जी थे जीत्या, दशा माता तो हार गया के। आ ल्यो भाई के दाड़ी जी के ले, ले भाई खड़खड़ हंस्या र के ले भाई मैं ही जीत्यो हूँ। तो के मैं ही की टूटूंगा के, थे ही द्यो के। तो एक आपके पगे नीचों काढ़ र सोने की ईंट दे दी। के ल्यो के पंडित जी, आ सोने की ईंट, अर ले जाओ झोला में घाल के, अर ल्यो के, अर थे यां करो, ध्यान राखियो घरे पंडताणी ने संभला दिया, इने बिने ना दिया, सोइयो ना जागे। हर तो को थारे घर में कुछ कोई कमी को रह, के ले कोई ठीक है। तो जागे अर गयो के भाई वो हार तो मेरो गम गयो महाराज, के करूं? के कोई नी, लाद जी के ओ ईंट ले जा, सोने की है के। ले गयो जागे एक गाडे के ऊपर भाई चालण लाग गयो, थक गयो, तावड़ियो तपे। तो दशा माता ने तो कोप होणो जो की न की चमत्कार करनो, तावड़ियो तपे, रोलो मजोलो चाले, धूलियो आयो तकड़ो अंधकार सो। जको पंडित जी तो गाडा परूं नीचे रुड़ गया, टीबा गा मां रुलता फिरे। बा ईंट बिंगे गाडा के ऊपर ही रेगी, झोलो मेलड़ो। के पंडित जी, ओ मेल दियो ईंट, आ झोलो थारो, थारो सामान। के मैं पंडितां को की कोलियो नी है, आराम हूँ बैठ जाओ के गाडा पर। जको थे पड़ो कोनी, तन तो आयो जको गाडो कठे बे कठे। गाडा आलो तो आपको घरे सीधो उठ गयो और बा ईंट बी पर रह गई। वो पंडित जी पड़ गयो, के ले भाई, अब के करां, अब कोनी आता है, मैं तो इंगली जाऊं के। घरे उठ गयो, जागे सो गयो, क्यांगा के पंडिताणी घाले, अब कोन जाऊं के। तीसरे दिन के पूजा कर गे, रागी के ओ, थे गया कोनी के? थे जाओ के, जकी बेगा उठ जाओ के, मैं जाऊं पूजा करके आऊं के। पूजा करके आगे आप पीपल पूजिए, कथा सुनिए दशा माता की, पूजा कर आर दबा दब रोटी बनार बांधी के ल्यो जाओ के। की जाओ के 4 दिन तो अठे मांगो, 3 दिन बारे जाओ, बित्ती कमाई आपां भेळी कर ल्यां। जन के की चलो कोई नी, आज आज जाओ के, थे देखो के देओ के। ले भाई देखां, 3 दिन तो कई करे नी। के 3 दिन तो तीन अगरबत्ती लगावां, 3 दिन तो आपां ने पिताणो ही पिताणो चाहिए के कोई चीज हो भले के। तो कहला तीसरे दिन आज और चालूं। जागे बड़ पीपल के नीचे बिछा चादर, ठंडा पाणी पी, खा रोट डकार ले सो गयो, नींद ले आई। तन तो बांगो टेम हो गयो। दशा माता तो ऊँट पर आया, दाड़ी जी आगे, दशा माता आगे, बे लारे बैठे आया, पैदल पैदल चाल बैठिया। आगे र के ले भाई चौपड़ पासा खेलां भाई ब्राह्मण देवता, थे सुत्या रेसो के उठ जाओ जोशी के, जको के म्हारो को न्याव बताणो है थाने, साक्षी हो थे म्हारा, खड़्या हो जाओ के। बैठे हो गयो, देखे भाई तुरमर तुरमर देखे बे चौपड़ पासा खेले। के महाराज के बताओ अब म्हाने पंडित जी के कुण जीत्यो कुण हार्यो? के भाई दाड़ी जी जीत्या के, मैं दशा माता झूठ कोन मारूं के, मैं आंख्यां देख्यो हूं के, थे तो हार गया के। दशा माता ने तो रीस आगी के लो तो 3 दिन हो गया, तो ही अण तो कहे, मन्ने कहे जीत गया, जीत गया कहे, इयां कुकर कहे के वो जीत गया कहे। मन्ने तो हराण को कहे, इन आपके दाड़ी जी ने जीतण को कहे। कहे कोई बात नहीं, तू तो अमर है, तन तो सारा ही माने, अब मने ही जीत लेंदे, मेरी जीत करा लेंदे, कोई बात नहीं। मूंदड़ो काढ़ के मोटो सारो आपके हीरा मोतियां को मूंदड़ो दे दियो, के लियो पंडित जी हाथ में परा द्यूं, थे ली जाओ के। गेरियो ना, ध्यान राखियो, घरे ली जाके पंडिताणी दे दियो के, देखो पंडिताणी दादी आपके मेल लेसी, थारे कोई कमी को रह नहीं के। रोज आई करो, जाई करो के, म्हे अठे रोज ही आवां, अपनो बातां हो जाए, ताई हो जाए। पंडित जी तो उठ गया, लेके गया, तिस लाग गई, जोड़ो आपके बोला खावे, पाणी ठंडो ठंडो चाले, जने तिस लाग गई तकड़ी। बण तो खूब तपायो तावड़ो दशा माता, तो दशा लागी बीं पर, लागी जन तिस लागी, पाणी पीण लाग गया जन मगरमच्छ है वो पाणी के माई तिर गयो। तिर गयो जन वो एक मगरमच्छ है जो गिट गयो, का लियो भाई, मूंदड़ो ही गयो, ईंट ही गई, हार ही गयो, अपन तानी तड़के में तो कोनी आऊं के। चाल पड़्यो दोरो और सोरो और आयो, आयो जन डाठो मारेड़ो और का गयो के सो गयो, खा लिया के भूख मरूं मैं तो खा तो लींदी रोटी बे तो के टेम पच गई बे तो के। थक गयो के लियो के जीमो के। घेर कन्ने बैठ र कहे, ओ थाने 3 दिन हो गया मैं कोन पूछ्यो, अब तो मने बता दियो भी थाने के दियो और के लियो और के थे भी की गांव वो बढ़िया है कि बंदा के तो आपां बठे ही उड़ जावां, कि ई गांव में तो आपणी जूण पूरी मसां ही हुवे, पेट ही कोन भरीजे, कियां करां? के कोई बात नी, तने बतास्यूं के, बतास्यूं क्यों कोनी लेओ, पहले दिन तो मैं हार लेओ, तो बो किन गयो, के ठा मैं तो खूंटी टांग्यो के, जको बो तो आपां ने कोन लाध्यो, खूंटी टांग्यो, का अपणे घरे कोई कोनी आयो, के ठा मैं तो नींदा में सुत्यो, टाबर ही सुत्या। के तो, के दूसरे दिन मने तो सोने की ईंट दींदी, बठे एक जणी लुगाई आवे, दशा माता, दशा माता करे के, अर बा आवे के तो बे तो दशा माता यार दाड़ी जी दाड़ी आलो आवे, एक मोटो सुनो आदमी के, अर बो आवे के खूब बींगो हीरा और मोती और सोना और पेरड़ा के हाथ में चिमटा और आपके आवे ठग ठग करता ताश खेले जुओ आप अच्छी तरिया बे आपके ताश खेले और मैं हार जीत बताऊं। के तो थे किन कहो? के मैं तो दाड़ी जी ने बताऊं, वो बंदो ही जीते, बंदा ने बताऊं। के अच्छा बताया के दशा माता को चाले लेर, दशा माता होली बाद में दशा माता को व्रत होवे, दशा माता की पूजा होवे, तो थे बाने बताओ, बे तो बांगा सगा एड़ा है कोई के, बांगा कोई कोनी बे के। अर बे तो थारी परीक्षा लेण आया, अर मैं करूँ पूजा, थारी परीक्षा देख थाने दर्शन दे दिया, आज मने ले चालो के। सागे कहला तू और चाल, तो थे ना बोलियो के ठीक है। तो भाई दोनों जना बैठ्या कर ले भाई, ब्राह्मणी स्याणी आज सागे आई है के और जको बात तो क्या मिस होवे, ओढ़ के सो गया और बैठी होगी, बैठी होगी आपके बैठी राम राम करे, हाथ जोड़े, हे दशा माता कृपा करी, हे दशा माता कृपा करी, हे दशा माता दया करी, कोई मेरे भाई जको मेरो आयो है नी, अन्न धन दियो है नी, जको म्हाने वापिस करी, मेरे ही घर में ठाट लगाई, मेरे ही टाबरां ने सुख संपत्ति देई के। अर म्हारो पेट पूरो ही भरीजे, जको की म्हाने ही दे, औरां सबने दे राखे। तो दशा माता ने सिंवरी, मन मन में सिंवरे, अर बिन दशा माता देखे बापड़ी कदकी लाग री है, व्रत करे, सब कुछ है, इन टूठा। देखे जीत के वो बोलण लाग्यो, जन पंडित जी को हाथ पकड़ पंडिताणी कियो, थे रो चुप, मैं बतास्यूं। कि अबकाल तो दशा माता जीती अर दाड़ी जी थे हार गया। कईयां के मैं तो भाई जीत 3 दिन हो गया थे के हरा दियो, मन तो आज के झूठ है तो। के ना ना के म्हारे पंडित जी ने ध्यान कोन पड़े, भोला है। अर जीत्या तो दशा माता ही जाणे। पंडित जी कहे, जीत्या तो काल ही दशा माता ही या परस्यूं या, पर मैं जाण्यो आदमी कानी बोल जाऊं, ई कने हीरा मोती बोळा पेरड़ा, ए मने कोई इनाम देसी, आंगे की कोनी हो के। आंगे सूत की माला पेरड़ी जद मैं करी आं कने की है के। के देखो, देखो के, थें तो लालच कर लियो धन को, जीत्या तो दशा माता, दशा माता तो भाई अच्छी तरिया दर्शन दिया, अर बिनिया क्यो जा के, चोखो सारा आपके भर गेर के ल्या तने बोळो सारो घालूं के। तार गे बोळो सारा भर भर गेर बांगा झोली भर दी। ए ले जाओ, थाने राह में गाडालो मिलियो, बो ही मिलसी, थारो ईंटी पूठी मिल जी, थारो मूंदड़ो ही मिल जी, थारी पड़ोसन थारो हार लेगी आपी देण आ जी। बिंगी दशा लागी, बा जद गी माचा में पड़ी है कि भाई मेरी पड़ोसन तो सूती रहे, खड़ी कोनी हुवे, के तो बस आ ई बात है के। तो जा के तू व्रत करे है, अर तू सालों साल करती आ, अर आछो नगर जीमा, अर आछो तू धन धान्य होसी तेरे घर में, बठे ही रे, ब्राह्मण को काम कर, तने आछो चालसी। दोनूं जणा चाल्या जण तिस लागी, पाणी पिया जण मगरमच्छ आयो, छोळा खांतो अर पाणी पीण लाग्या जण आयो, मार्यो फुंकारो जको वो मूंदड़ो बारे आ गयो। के अने मगरमच्छ ही खायो, देख तो ओ हीरा को मूंदड़ो देख, 1.25 लाख को मूंदड़ो है, कितो महंगो है, थाने दियो है। तो बो लेगे मूंदड़ो, अर आपगे घाल लियो पंडिताणी। तो आगे गया जण गाडा आळो भाई के रुक पंडित जी रुक, तने कित्ता दिन हो गया डीकता ने, अर मने तो के थे मिल्या कोनी, अर आ थारी ईंट ही सोने की पर रहेगी, मैं ब्राह्मणां को क्यां में खाऊं, अगोतर में मने केड़ा के देणो पड़े अर के लेणो पड़े, भुगतणो पड़े, गरीबी आजे, जको थे इयां करो, ओ थारी ईंट ले जाओ के। अर मैं तो के ले गयो, थारे तकलीफ होई होणी, मन में की गिरगिराट होयो होणो, ले जाओ के, इंगे बदले मैं सागे थाने की कणक और लिया के दियूं। ले भाई ले गया। आगे गया जण आपके घरे आर बैठ गया जण बा पड़ोसन बा आई के देख, तू जद की खड़ी कोनी आवे, अर पूछ गया स्यूं के बात होगी के नी, हार लिए के। तो आज सुत्या पड़्या अंधेरो सोयो रात ने, दिया का चानणा होता, दियो बुझार सो गया, जागे वो हार खूंटी टंगाई बिंगी सासू। टंगाई जण बा तीसरे दिन उठी जण आई के बाई ये ओ थारे सोने को हार है। के बाई इतना दिन तो कोनी, कठे कुण ले गयो और अब ले। के बाई तू के बात के व्रत करे, के एक दिन के ही जावे, क्यांगी पूजा करे, म्हाने ही बता दे, म्हे ही कर ल्यां, म्हारी बीनणी तो खड़ी कोनी हुवे, माचा में रेवे, कठे की हो गयो के नी के। पहला डॉक्टर होता कोनी, अस्पताल होता कोनी, गाम में जड़ी बूटी घूंटी दे देता, ठीक कर लेता, महीना महीना ताई माचा में पड़्या रहता। तो के बाई म्हाने तो दशा माता को टूठ्या है, मेरी कृपा होगी दशा माता पे मेरे पर है, अर मैं बिंगी पूजा करूं, दिन गई जाऊं, पूजा करके फेर काम पर जाऊं, व्रत करूं, अर म्हारे पंडित जी जावे जको बठे आटो मांगण खातर, जको बे दशा माता दाड़ी जी दोनों ही आवे अर खेले नी चौपड़ पासा जद हार जीत बताई र बा म्हाने ओ इतो दियो है। के तो ले भाई म्हे ही व्रत करां, म्हाने ही कहाणी सुणा जको म्हारे ही बहू ठीक हो जाए। जागे डोरो के बाई मेरे कने एक और है, वो डोरो ले ले के तू। बो घाल लियो, बाई कहाणी सुण्या करे तो बा ठीक होगी। के ले भाई म्हारे पर ही कृपा बणा दी, अच्छो काम चाल गयो। तो हे दशा माता, जिसी ब्राह्मण ने आछी तरियां धन धान्यों संस्कारियों टूठ्यो, बिस्यो भिखो ना घाली, सब ने या कहाणी सुणता रे हुंकारा भरता ने, सब दुनिया संसार ने टूठियो, कहाणी सुणे बीने टूठियो। जय हो दशा माता की जय हो।